मौलाना मुजीबुर रहमान जा बयान ॿुधण जे लाइ मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। साईं ॿुधो आहे त जंहिं मुस्लमान जे जनाज़े में 40 माण्हू हुजनि उहो जन्नती आहे, छा इहा हक़ीक़त आहे? रवायत हिकिड़ी मौजूदु आहे, हदीस में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, कंहिं बि मुस्लमान जे जनाज़े जे अंदरि, कंहिं बि मुस्लमान जे जनाज़े जे नमाज़ जे अंदरि अहिड़ा 40 बंदा जनाज़े जे अंदरि एंट्री कंदा जेको कंहिं क़िस्म जो अल्लाह सां कंहिंखे शरीक न बणाइनि, कंहिं क़िस्म जो अल्लाह सां कंहिंखे शरीक न बणाइनि, त उहे जेकॾहिं दुआ घुरंदा त अल्लाह ताला उनजी दुआ क़बूल अता फ़रमाईंदो ऐं हिनजी मग़फ़िरत अता फ़रमाईंदो। कंहिंजे लाइ? कंहिंजे जनाज़े जे अंदरि 40 अहिड़ा मुस्लमान जंहिंमें कंहिं क़िस्म जो को छाजो फॉल्ट, तौहीद जो फॉल्ट न हुजे, यानी अल्लाह जी तौहीद खे बिल्कुलु उअं ई तस्लीम कनि जीअं क़ुरान हकीम बयानु कयो आहे, जीअं अहादीस नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जी तौहीद खे बयानु कयो आहे। अहिड़ा तौहीद वारा मुस्लमान जेकॾहिं अगरि कंहिं बि मुस्लमान जे जनाज़े जे अंदरि अचनि था, शिरकत कनि था, त अल्लाह ताला उन्हनि जी बदौलत इन जी मग़फ़िरत अता फ़रमाईंदो, अल्लाह ताला उनजी दुआ क़बूल अता फ़रमाईंदो। वरी इन जे बरअक्स बि हदीसूं आयूं आहिनि, उनजो ईअं त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया, बाज़ अहिड़ा अल्लाह जा नेक बंदा हूंदा आहिनि, बाज़ अल्लाह जा अहिड़ा नेक बंदा हूंदा आहिनि जेके हिन दुनिया खां वेंदा आहिनि, पोइ उन जे जनाज़े जे अंदरि जेकॾहिं कोई बि गुनाहगार मुस्लमान शिरकत कंदो आहे त अल्लाह ताला उन नेक जे करे इन गुनाहगार जा गुनाह बि माफ़ु कंदो आहे। जेकॾहिं कोई नेक बंदो आहे, मोमिन आहे, अल्लाह जो वली आहे, हिकु मुख़लिस बंदो आहे, उन जे जनाज़े जे अंदरि गुनाहगार मुस्लमान एंट्री थो करे त अल्लाह ताला इन गुनाहगार मुस्लमान जा गुनाह माफ़ु थो करे, छाजे करे? इन नेक जे जनाज़े जे अंदरि अचण जे करे। त हे बिल्कुलु अहादीस खां मौजूदु आहे।